प्रथम बंदन गुरुदेव जी, जहाँ दियो नाम ततसार। दुरते बंदन राम जी, जहाँ मेट्या भरम विकार। तिरते बंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पद रज परसतां रे, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बताविजो सिमरत गुरु मेरा, राम मिले इण देह में काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गावन काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पति राया। आदु प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझे दरस दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ मुझ सजे न काहीं, शरणागत सुखराम के हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम सा, राम राम सा। सतगुरु सुखराम जी महाराज अपणा भाई ऊं वचन ले गया हा। वेणा भाई हा तुलछा जी महाराज, वेणा ऊं वचन ले गया कि भाई जिन टेम रा, महाराज ने महाराज कनूं वचन ले लिया कि जिन टेम रा भी, जिन समय भी आप मोक्ष में जाओ, जणे म्हाने भी साथे ले जाइजो। इण कारण महाराज पधारे, इण वास्ते मारवाड़ ने छोड़ और पूरब रिछोला धाम पधारिया। रास्ता रा मायने महाराज ने कई ज्ञानी, ध्यानी, वेदांती, पंडित सभी मिलिया, जिन्हों महाराज रे ज्ञान चर्चा री वी, समाध री या ज्ञान चर्चा री वी। उणां मायने राजा है, राजा चंदूलाल भी हो, विठल राव भी हो, तांतिया राजा भी समाध रियो, बालाजी नांव रो पंडित हो, वेने भी समाध रियो। जिणां मायने राजा चंदूलाल हो, उणने समाध रियो महाराज रे। तो महाराज ने जिन टेम रा सबां ऊं पहलम पोत देखिया, नगरी रे मायने महाराज पधारिया, नगरी में हलचल मच गई कि भाई एक मारवाड़ ऊं संत आया, मारवाड़ ऊं संत आया। जणे राजा ने मालूम पड़ी, राजा कियो रे भाई, राजा मन में विचार करियो कि भाई मारवाड़ ऊं संत आया, आपां ने भी मिलणो चाहिए, मिलणो चाहिए। तो वो राजा है महाराज ऊं मिलियो, मिलियो तो महाराज तो गृहस्थी भेख रे मायने हा, गृहस्थी भेख रे मायने हा। वो सुणी के महाराज आया, कई सुणी के महाराज आया, तो वटे देखे तो महाराज तो गृहस्थी भेख में हा, स्त्री भी साथे ही। तो महाराज ने पूछे कि महाराज, आप संत बाजो हो, संत कहलावो, पण आपरे भेख तो कोनी महाराज, आपरे भेख तो कोनी। जिन टेम रा मायने हरखाराम जी महाराज ने भी देश निकालो दियो जोधपुर दरबार, उण टेम रा मायने वे भी वटूं निकल और मेवाड़ भूमि रे मायने पधारिया। रामचंद्र जी महाराज रे अठे पधारिया, जणे कियो रे मैं साध हां। जणे वटे वे कई कियो कि क्यों कर साध पिछाणिए, क्यों कर करिए आग, कर में लोटो धात को, पैरण जामा पाग, पैरण जामा पाग, कमर में कसी कटारी, मोरां लदियो भार, दीखण का हो संसारी। के आपने मैं साधु करने जाणां तो कीकर जाणां महाराज, आपरे तो है साधु रहणा सूं क्यों कर साध पिछाणिए, क्यों कर करिए आग, मैं थाने आपने साधु करने कीकर पिछाणां, आपरी कीकर अगवाणी करां, क्यों कर करिए आग, कर में लोटो धात को। आपरे हाथ में तो तूंबी रहणी चाहिए, जठे आपरे हाथ में तो लोटो है, तो कर में लोटो धात को, पैरण जामा पाग। अरे चोळो रेवे संतां रे, वो तो है कोनी, और आपरे तो जामो और पागड़ी पेरियोड़ा है। तो पैरण जामो पाग, कमर में कसी कटारी, मोरां लदियो भार, खावणो पीवणो सामान भी साथे हो। मोरां लदियो भार, दीखण का हो संसारी, तो मैं आपने अबे है साधु करने की कर पिछाणा। तो महाराज कांई कह रिया है, वापिस उत्तर दियो ज्ञान रा हिसाब सूं, क्यां जामा क्यां पागड़ी, क्यां तूंबी लंगोट, राम बिना उतरे नहीं रे सिर पापां की पोट। सिर पापां की पोट, खोट तो देह में होई, कपड़े में क्या खोट, रोज कर दे उतराई। भले हमेशा नित नवा कपड़ा रंग रंग रा पहर लो नी, उणों राम जी महाराज मिल जाई कांई? तो ई वास्ते वे ज्ञान है वापिस उत्तर दियो। जणे वास्तव रे मायने रामचंद्र जी महाराज कियो भई संत है, वास्तव रे मायने संत है। तो इणी तरह वो राजा रे भी भाव आई गयो कि महाराज मैं आपने संत केलावो हो तो संत कीकर जाणां, आपरे कोई भेख तो नी? जणे महाराज के भाई म्हारे भेख है, म्हारे भेख है। जे महाराज मने तो दिखे नी। के म्हारे ऐसो भेख है भाई, सुण भाई। देखो भाई, ऐसा महापुरुषां रा वचन हर एक जगह मिलेला कोनी सुणण ने। नरदेह मिलियो प्रथम तो भरतखंड मिलियो, कलयुग मिलियो है। सार शब्द सुणनो दुर्लभ, आपां ने सुणना चाहिए। एड़ा वचन कठे मिले? हर एक जगह मिले कांई? त्रिलोकी रे मायने कित्ता जीव है, कैसी संगत मिल री है वेने, पण ऐसा वचन मिले कांई? सार शब्द, महापुरुषां रा वचन निकलियोड़ा, सार शब्द सुणनो दुर्लभ। अरे बड़ो भारी दुर्लभ है, सार शब्द सुणनो दुर्लभ, दुर्लभ करण विचार। अरे थाने मिल भी जाला, पण विचार नी करो तो। सार शब्द सुणनो दुर्लभ, दुर्लभ करण विचार। अरे मान लो आपने सुणने भी मिल जाई, उण माथे विचार भी कर ले हो। महाराज कांई समझावे, सार शब्द सुणनो दुर्लभ, दुर्लभ करण विचार। अरे विचार करणिया धारणो दुर्लभ। विचार भी थे कर लेवो, पण धारणो बड़ो भारी मुश्किल है। दुर्लभ तजण असार। अरे थां साधन भी धारण कर लेवो, पण असार चीज है, जो जिण मांयने सार नी है, जो अवधि वाला री भक्ति है, आन री भक्ति है, वा तजणी बड़ी भारी कठिन है। तो आपणो भरमां रो नाश कुण करे भाई? वे भरमां रो नाश करण वाला हा। ऐसा महान पुरुष आवे, केवली भगवंत आवे। हरिजन हस्ती किशन दास, तामें फेर न कोय। वे तोड़े गढ़ पोलियां, वे तोड़े भरम अनंत। दंत रहे हस्ती बिना, पोल न टूटे कोय। के कर धारे कामणी, के खेल खिलारा होय। तो ई वास्ते हरिजनां रो काम कांई है? हरिजन हस्ती, हरिजन और हाथी एक समान है। जणे महाराज ने पूछ्यो, महाराज एक समान कीकर है? हरिजन हस्ती एक है, जामें फेर न कोय, वे तोड़े गढ़ पोल कूं। अरे बड़ी भारी गढ़ां री पोल रेवे, कुण तोड़े? हाथी तोड़े, हाथी तोड़े। तो वे तोड़े गढ़ पोल कूं, वे तोड़े भरम अनंत। और जो मौजूदा संत मिले है, अपणा जितना भी भरम घुस्योड़ा अंदर मायने, वे भरमां रो नाश करे, वे भरमां ऊं आपां ने अलग करे। तो वे तोड़े गढ़ पोल कूं, वे तोड़े भरम अनंत। अरे दंत रहे हस्ती बिना, हाथी तो है नहीं, मर गयो, और उणां दांत है दांत, उणां गढ़ री पोल टूटे कांई है? ई वास्ते मौजूदा हाथी चाहिए, मौजूदा महान पुरुष चाहिए, तो अपणा भरम भाग सके। तो ई वास्ते दंत रहे हस्ती बिना, पोल न टूटे कोय, के कर धारे कामणी। दांत ने कांई काम में लेवे? कामणी किने केवे? स्त्री ने। चूड़ा बलिया पेरे, कांई करे? हाथी रा दांत रा चूड़ा बलिया पेरे, रमेकड़ा बणावे, खिलोड़ा बणावे। तो ई वास्ते मौजूदा महान पुरुष चाहिए। ई वास्ते महाराज फरमावे है, आपां ने ध्यान लगाई ने सुणो। आपां ने महापुरुष, जो महान पुरुष केवली भगवान कांई कह रिया, वेणो ज्ञान कांई कह रियो है। राजा ऐसा भेष हमारा, क्यों नी आपरे भेख कोनी? तो अपणो भेख बता रिया है कि म्हारे भेख है। राजा ऐसा भेख हमारा, भेदी जके भली विध जाणे। अरे जो भेदूं भक्ति करे है, वे तो मने भली विधि हूँ जाण सके, और खाली करणी कर्म उपासना रा ज्ञान करण वाला है, वे मने लखवी नी सके। करणी कर्म उपासना रा ज्ञान करनाला वे मने लख भी नी सके। तो भेदी जके भली विध जाणे, कर्मी लखे न सारा। राम रटे परमेश्वर प्यारा, रेवे कर्मा सूं न्यारा। वो किसो नाम है, वो किसो राम जी रो नाम है जिनसूं कर्म कटे? महाराज लिख दियो, राम रटे परमेश्वर प्यारा, रेवे कर्मा सूं न्यारा। तो वो किसो राम जी रो नाम है जिणों कर्म कट जावे और कर्मूं अलग रह जावे, कर्मा रे साथ है ही नहीं। तो ई वास्ते महापुरुष फरमावे, नाम केवल नाम रटो मन मेरा। किसो नाम? केवल नाम। ओ रटना में आवे कईं? और महाराज अठे लिख दियो, रटने में आवे। ध्यान करो, उणो ध्यान करनो पड़े। तो ई वास्ते केवल नाम रटो मन मेरा, ज्यों तेरा पाप कर्म कट जावे, मिटे जन्म जूण सब फेरा, केवल नाम रटो मन मेरा। ई वास्ते हे मनीराम, थने रटनो है तो वो केवल्य नाम है, उणने रटो। पण उणने रटे कीकर? मन प्रतीत साच बिना आया। अरे जब तक इण नकटा ने, इने विश्वास नी आवे, मनीराम ने विश्वास नी आवे। मन प्रतीत साच बिना आया, कारज सरे न कोई, लाख उपाय अनेक मनोरथ, कर देखो नर लोई। एक उपाय नहीं, अनेक कई मनोरथ कर लो, महाराज केवे काम नहीं आवे। ई वास्ते प्रथम तो ओ है कुण? सर्प रो डसियोड़ो तो उणी दवाई है, उणी दवाई है सर्प रा डसियोड़ी, पण मन रो डसियोड़ो कठे बचे कोनी, मन रो डसियोड़ो बचे कोनी। तो मन है कुण? मन है सर्प। तो ई वास्ते वो मरेला कणे? सर्प वास बंबी में होही, बायर कूटिया मरे न कोही। अरे अनेक तरह रा साधन थे बारे रा कर लो, सेवा कर लो, पूजा कर लो, यज्ञ कर लो, व्रत कर लो, तीर्था माथे चलिया जाओ। तो ई वास्ते सर्प वास बंबी में होई, बायर कूटिया मरे न कोई, शब्द लट ले माय पसारो। कईं पसारो? वो सतगुरु जी महाराज भक्ति रो बेद देन शब्द जो अंदर में प्रगट कराई देवे, उणने अंदर रे मायने पसारो करो। शब्द लट ले माय पसारो, सांस श्वास धवे तब माही, यूं मन सर्प मारियो जाई। सांस सांस सिवरण करो, इण मन ने मारनो है तो। तो ई वास्ते महाराज फरमावे है, पहली तो इण मन ने काबू में करनो पड़ी। कईं करनो पड़ी? जब तक आपां ने संत नी मिले, भक्ति रो भेद नी मिले, तो वा भी बात बतावे महाराज। कईं बतावे, उठत बैठत सांस उसासा, रसना नाम रटो निस्वासा। अरे निरत नैण, थारा मन रा ध्यान ने कठे लगावो। निरत नैण ठहरावत नासा, नाक री अणी माथे राखो, जब तक भेद नी मिले, जब तक सुरत शब्द रो योग नी रेवे, जब तक अठे राखो। तो निरत नैण ठहरावत नासा, सुरत पकड़ तोलते हैं सांसा। अरे सुरता ने भी पकड़ो, मन ने थे इण मांय लगाई दियो, मन री जोड़ाई थे सुरता, वा भी तो बारे भाग री है, उणने भी पकड़ो, उणने कीं में लगाओ के सांस उसास में लगाओ, सांस उसास में लगाओ भाई। तो ई वास्ते महाराज केवे है, ओ भेद है भेद। इण मनीराम ने काबू में करनो और सुरता ने भी काबू में करनी। और सुरता अपनो रूप बदल पर आत्मा री चेतनता उण देश में जावे। सुरत ने कईं बताई है, मकड़ी बताई है, मकड़ी। कईं बताई है सुरता ने? सुरत हमारी माकड़ी, श्वास हमारा तार, श्वास हमारा तार, मन पवना घर लाई के सुखदेव चढ़िया आकाश। तो ई वास्ते महाराज फरमावे है, सुरत हमारी माकड़ी, माकड़ी यानी मकड़ी। मकड़ी किणा माथे चढ़े ऊपर? जाला रा, यानी तार तार ऊपर चली जावे। वे तार तार किसा है अपने वास्ते? सांस और उसास, ए तार। तो ई वास्ते महाराज फरमावे, सुरत हमारी माकड़ी, मन पवना, सुरत हमारी माकड़ी, सांस हमारा तार, मन पवना घर लाई के सुखदेव चढ़िया आकाश। मन रो घर कठे है? अठे है, हैं? त्रिगुटी में कीकर है भाई? अष्टापाक कवल दल हिरदा जासि वास न होई, मन सो बुद्ध शुद्ध सो सुरता उन हन कागर होई। अरे दोरड़ी मेतोड़ी पूछ रियो हूँ थाने, उनो रेवनो स्थान पूछ रियो हूँ, मन कठे रेवे है? तो ई वास्ते मन रो स्थान है, आठ पांखरो कंवल है जठे। तो मन पवना घर लाय के, अरे मन ने किन में घर में लाओ? पवन रा घर में लाओ। मन ने किस घर में लाओ? पवन रा घर में लाओ। पवन रो घर किसो है? पवन रो घर किसो है? पांख 32 नाभ दल कंवला, लक्ष्मी विष्णु विराजे, लक्ष्मी विष्णु विराजे, पवना सेवक करे बंदगी, मन तेजी होई गाजे। तो उनो घर अठे है, तो ई वास्ते मन ने कठे लगाओ? पवन रा घर में लगाओ। तो थे भजन करो सांस उसांस में। तो ई वास्ते महाराज फरमावे, इनी तरह थे भजन करोला। नैन छन निज नाम सतनाम कुदरत कला, ब्रह्म विराटूं आय और प्रगट रेवेला। सांस उसांसूं सिवरण करोला तो, बिना सांस उसांसूं सिवरण करिया बिना मामलो बणेला नहीं। तो कई समझावे महाराज, राजा ने आ ई बात समझा रिया है। राम रटे परमेश्वर प्यारा, रेवे कर्मा सूं न्यारा। वे एक तो कर्म अलग रह जावे। कर्म तीन तरह रा है। कर्म कितनी तरह रा है? एक तो संचित कर्म है, जो जन्म जन्मांतरों अपने कर्मा री पोटली बंधगी है इन शरीर, इन सिर माथे। कितनी तरह रेवे वे कर्म? कर्म तीन तरह रा और रेवे कितनी तरह है? एक तो शुभ द्वारा और एक अशुभ द्वारा। शुभ कर्म करे है, शुभ कर्मा रो फल कई है, वो किसो है? अशुभ कर्म कई है, वो किसो है? अशुभ नरका में जावे और शुभ कर्म करना सूं देवता रा मायने देवता री पदवी मिले, पण दोनों ने भोगणी पड़े, वापिस आवणो पड़े। शुभ कर्म भी आपने भोगणा पड़ी और अशुभ कर्म है वे भी आपने भोगणा पड़ी। तो ई वास्ते जो ससबद कुदरत कला जो निरंतर प्रगट रेवे है, वो पाप पुण्य दोनों सूं न्यारा, वो पाप और पुण्य दोनों करणी न्यारो है। जो ई वास्ते उन नाम ने रटणो केवे। जणे महाराज ने वापिस केवे राजा, हे महाराज, आप संत केलावो हो, आपरे ना तो कफनी पेरियोड़ी है और ना आपरे कोई गुदड़ी है और आपरे चोलो भी कोनी और आपरे साथे तो है कामणियां भी है, स्त्रियां भी है महाराज। जणे आपने संत कैसे समझियो जावे? तो महाराज कई केवे के कफनी हमें वो समा की पेरी, ज्ञान गुदड़ी ओढ़ी, चोलो अजब दया को गल में, चोलो अजब दया को, कुबद कामणी छोड़ियो राजा, ऐसा भेष हमारा। हे राजा, मैं समा धारण कर रखी हूँ, प्राणी मात्र रे माथे जो समा रा भाव है मारा, वा खपनी पेरियोड़ी है और मारे ज्ञान रूपी गोदड़ी ओढ़ियोड़ी है। किसी ज्ञान रूपी गुदड़ी? किसा ज्ञान रूपी गुदड़ी? ज्ञान कितनी तरह रा है? पांच तरह रा है। चार तरह रा ज्ञान तो संसार मायने लेने आवे और पांचवो ज्ञान प्रगट रेवे, सतगुरु जी महाराज री कृपा हूँ प्रगट रेवे वो। तो ई वास्ते महाराज फरमावे, मारे कने पांचवो ज्ञान रूपी गुदड़ी ओढ़ियोड़ी है। तो ई वास्ते संसार मायने ज्ञान है, ज्ञान है, मन परिचय ज्ञान, सूरत ज्ञान, अवध ज्ञान, ए है ज्ञान। तो महाराज ने पूछ्यो कि महाराज, जणे महाराज कई कह रिया है, मैं व्यापारी ज्ञान का और बिणज नहीं कोई। मारे तो व्यापार किनो है भाई? ज्ञान रो है। किसा ज्ञान रो है? केवल रो ज्ञान होइजे। जणे दूजोड़ो कहे के नहीं, मैं तो मानूं कोनी। सारा ही जाणकारी रहनी चाहिए नी भाई। महाराज तो कह रिया, मैं व्यापारी ज्ञान का और गिणज न बिणज नहीं कोई। जे तुम चाहो मोक्ष को, ज्ञान बिणज लो जोय। ज्ञान बिणज लो जोय, कसर राखो मत कोई। जो चाहो सोई ज्ञान, आण बूझो मुझ भाई। अरे थारी किसी ज्ञान ने सुणनी इच्छा है? हैं? महाराज तो कहे कि भाई थां किसा ज्ञान हो, कई तक री प्राप्ति रेवे, उणो भी भेद मने पूछ लो, मैं बताऊं थाने। भाई सुरग रो ज्ञान किसो है, कई करनो पड़े, वो भी पूछो तो मैं बताऊं, बैकुंठ रो भी पूछो तो बताऊं। पण विणा जन्म मरण कोनी मिटे। ई वास्ते पांचवा ज्ञान ने महाराज केवे, जे चाहो सोई ज्ञान आण बूझो मुझ भाई। सुखराम ऐसा देवाल है, और पांचवो ज्ञान देवे वे तो सुखराम ऐसा देवाल है, जे कोई लेवणहार अमर लोक ले जावसो, इनमें फेरन सार। ई वास्ते मैं तो वो ज्ञान देऊं भाई, विशेष बताऊं दूसरा ज्ञान भी, पण वो ज्ञान देऊं जिसूं अमर लोक री प्राप्ति रह जावे, प्राप्ति रह जावे। तो कई समझावे, खपनी हमें समापी पेरी, ज्ञान गुदड़ी ओढ़ी, चोळो अजब दया को गळ में। अरे प्राणी मात्र माथे दया रा भाव है मारे। तो चोळो अजब दया को गळ में, कुबद कामणी छोड़ी। किने छोड़ी? किने छोड़ी? घट रे मायने कितनी नारियां हैं? सुमता कुमता नार दोई पटराण्या रे, जारो जारो रामा जारो तेज सवार संत पिछाणे रे, रामा जारो तेज सवार संत पिछाणे रे, रामा आ गई कुमता नार। हाँ, आटा खावे। कुमता नार आटा खावे और सुमता नार आवे जणे सुध बुध दे जावे, तो अपने घट रे मायने भी दोनों विराजमान है। ए नारियां दोनों विद्यमान है। तो ई वास्ते अपन ने किने धारण करनी, कुबुद्धि ने धारण करनी के सुबुद्धि ने धारण करनी? तो ई वास्ते सुबुद्धि ने धारण करनी और परमात्मा री भक्ति करनी। तो महाराज केवे, महाराज ने पूछ्यो, महाराज आपरे साथे तो नारियां है, अरे भाई ए कोई दुख तकलीफ देवण वाली नहीं है, दुख तकलीफ देवण वाली तो अंदर में बैठी है, कुबदा रूपी नारी है, वा अंदर में बैठी है, उणो अलग रहणो अपन, उणो अलग रहणो। तो ई वास्ते महाराज साधु संत रेवे है, वे तो रमणी रे मायने निकले और शिष्य भी बनावे और गुरु भी बनावे और तिलक लगावे महाराज, कंठी माला भी पेरे। तो आपरे तो महाराज माने तो की है जो कोई माथे दिखे कोनी, शरीर माथे तो कोई निशान दिखे ही कोनी, तो मैं आपने साधु कीकर माना? जणे महाराज काई केवे के रमता संग रमूं जुग माई, इण मन कोशिश कीनो। अरे प्राणी मात्र मायने जो सता रमण कर रही है, किने मायने रमण नहीं कर रही है? परमात्मा री सता। सब घट रे मायने रामजी महाराज विराजमान है। तो रमता संग रमूं जुग माई, इण मन कोशिश कीनो। किने करियो? के बड़ा ऊंट आगे भया र पीछे भई कतार, सभी डूबिया बापड़ा बड़ा ऊंट की लार। एड़ा शिष्य बनिया कई? अर महाराज काई कह रिया है, इण मनीराम ने शिष्य बनायो। किने बनायो भाई? मनीराम ने शिष्य बनायो। अठे तो बाहर टोला रा टोला बनाई दिया। कोई कहे मैं वेणो शिष्य हूँ, कोई कहे वेणो शिष्य हूँ, कोई कहे वेणो शिष्य हूँ। महाराज ने आ ई बात पूछी कि महाराज आपरे शिष्य नहीं है, जणे वे काई कह रिया है कि इण मनीराम ने मैं शिष्य बनायो हूँ, इने भक्ति री तरफ मैं मोड़ियो हूँ। तो रमता संग रमूं जुग माई, इण मन कोशिश कीना। सत शब्द सो गुरु रे हमारा। कुण है? किनो है? शरीर रो? हाँ, आत्म चित्र। और सतगुरु कोई आज मिलियोड़ा थाने, ईं जूण में मिलगा? ईं जूण में मिलिया के पहली भी मिलियोड़ा है? हैं? अबे ही लाग रिया। पहली मिलियोड़ा है कईं? ईं जूण में ही मिलिया के पहली भी मिलियोड़ा है? अरे महाराज कईं केवे, आपां ने पूर्व जन्म रे मायने सतगुरु मिलियोड़ा है, जणे आ सत्संगत में विराजमान हां आपां। दूजो, सत्संगत मिलनी बड़ी भारी मुश्किल है। ईं वास्ते महाराज फरमावे, अरे आत्म का गुरु सृष्टि में, जो आत्मा रा गुरु है सृष्टि रे मायने, पूरी सृष्टि रे मायने आत्मा रो गुरु कुण है? सत शब्द, कुदरत कला, नेह अंचल, निज नाम। अरे पूर्व जन्म रे मायने अपने प्राप्त रियोड़ो है, अपने ऐसा महान पुरुष केवली भगवान मिलियोड़ा है। आत्म का गुरु सृष्टि में, जासूं सन्मुख होय, जाके सिर नहीं खून रे, ब्रह्म लग कहूँ तोय, ब्रह्म लग कहूँ तोय, जन्म ऊंचे वे पावे। महाजनां रो घरो शरीर मिलियो है, थाने कालबेलिया कोनी बणाया। मिनख तो वे ही है, मिनख तो वे ही है नी सा। मिनख मन मांय कईं कमी है, पण वा थाणा माथे विशेष कृपा री है राम जी महाराज री। तो ईं वास्ते आपां ने सतगुरु मिलियोड़ा है, जणे ईं संगत रे मायने बैठा हां। आत्म का गुरु सृष्टि में, जासूं सन्मुख होय, जाके सिर नहीं खून रे, ब्रह्म लग कहूँ तोय, ब्रह्म लग कहूँ तोय, जन्म ऊंचे वे पावे, ऊंचा घर में जन्म ऊंचे वे पावे, बुध प्रवीण राव होय जग में आवे, सुखराम जन्म फिर दोय ले, सुख पावे कहूँ तोय, उण देश री प्राप्ति कर लेवे। तो ईं वास्ते आपां ने ईं जूण में नहीं, पूर्व जन्म रे मायने आपां ने सतगुरु मिलियोड़ा है, मिलियोड़ा है। ईं वास्ते सत शब्द सो गुरु रे हमारा, तत तिलक सिर दीना। कईं दियो तिलक, तिलक काढ़ियो, केणो तिलक काढ़ियो? वो तिलक क्या काम का? धोया उतर जाय, राम तिलक सुखराम के शीश विराजे आय। वो माला क्या काम की? तोड़िया ही टूटे, राम माला सुखराम के खूटे नहीं खूटे। महाराज केवे, मारे तो तत रो तिलक लगायोड़ो। तत केवे ब्रह्म री भक्ति। भक्ति किणी करिया हो, माया री करिया हो कि ब्रह्म री करिया हो? तो ईं वास्ते वो तिलक लाग्योड़ो है। तो ईं वास्ते तत तिलक सिर दीना। जणे महाराज ने पूछ्यो कि महाराज, आप संत केलावो हो, ना तो आपरे कने कोई पोथी है, ना कोई पहाड़ा है। पोथी भी नहीं, पहाड़ा भी नहीं, ना गीता नहीं, तो आप बोलो तो बोलो कीकर हो महाराज? किसो मंत्र है आपरे कने? कई मंत्रां री आराधना कर रिया हो? तो महाराज कईं समझावे, पोथी रे पाठ भेद, वेद सब गीता। मारे कने है भाई वे। के महाराज दिखे तो कोनी? के अणभे का पट खोलूं राजा, अनुभव कर, अनुभव कर उण देश रो। और मैं थाने बता रियो हूँ, बिना अनुभव उण देश री बात कुण बता सके? और अनुभव नहीं करे तो अणभे भी नहीं खुले। अणभे री परवानगी सिरजनहार परमात्मा देवे उण प्राणी ने। तो महाराज कह रिया, अणभे का पट खोलूं, थाने उण देश रो अनुभव कर और थाने भी मैं बता रियो हूँ। द्वादश मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः करे है, तो द्वादश मंत्र, गायत्री मेरे, ये सब मारे है। तो महाराज बोलो तो कोनी के सत शब्द मुख बोलूं राजा, ऐसा भेष हमारा, भेदी जकेरे भली विध जाणे, कर्मी लखे न सारा। कर्म कांड री उपासना करण आला वे मने लख भी नहीं सके, मारा कने तो ऐसो भेख है। मुद्रा कंठी पावड़ी अल्पी, भेद ज्ञान री पेरी। महाराज कई केवे, कि भाई महाराज ने पूछ्यो, भाई ना तो आपरे कंठी है, ना कोई मुद्रावा है, ना कोई अलपी है। ए अलपी भी कोई पेरुणी साधन रीतो री। अलपी किने केवे महाराज? अलपी रो मने ध्यान कोनी। सच्ची बात है, अलपी रो ध्यान कोनी। तो ई वास्ते कोई पेरुणी है, शरीर माथे धारण करनी है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, मुदरा कंठी पावड़ी अलपी भेद ज्ञान री पेरी। किसी? भेद ज्ञान री, पांचवा ज्ञान री, केवलिय ज्ञान री। श्वास उसास अजपो घट में निर्गुण माला फेरी। श्वास उसास, विधि कई बताई? ओं अजपो, ओं किने केवे? अजपो किने केवे? ये बात है। हाँ, अटे अजपो वो नी है, बिना जपियोड़ो रेवे जको अजपो अटे नी लाग रियो है, वो तो ये जागृति कोनी रियो। और आ तो पहली बात बता रिया महाराज। तो ई वास्ते ओं अजपो शंकर, ओं के सांसा ने, अजपो के मन रे साथे जुड़, मन ने ले हाथ में। ओं अजपो शंकर, सोवंग सांसा जाण, उसास ने भी थू जाण, उसास ने भी थू जाण। ओं अजपो शंकर, सोवंग सांसा जाण, र रो ममोरट जीभ सूं धरे बीच में आण। बीच में कीकर? तुलवा सांस कहे मन पहुना, तुलवा सांसा रे साथे तू ले। तो ई वास्ते ओं अजपो शंकर, सोवंग सांसा जाण, र रो ममोरट जीभ सूं धरे बीच में आण, धरे बीच में आण, तबे ने अंछर आवे। जणे ओ कितनी चीजां रेगी? छे। की की रिवी? ओं केवे सांस ने, अजपो के मन ने, सोवंग केवे उसास ने। तो ई वास्ते तीन तो ए रेगी, दो किसी है, र रो और ममो, पांच। इण तरीका हूँ छठो सशब्द आयने प्रगट रेवे। ए छह चीजां रो मेल रिया बिना पीठ रो रस्तो कोनी मिले। जिने बंकनालो रस्तो केवे, अमर लोक जावणो रस्तो, वो मिले कोनी। तो ई वास्ते महाराज फरमावे है, सांस उसास अजपो घट में निर्गुण माला फेरी। मारे मैं माला फेर रियो हूँ। किसी माला फेर रियो हूँ? जो गुणा ऊं रहित है, तीन गुणा ऊं रहित है, वो माला क्या काम की? तोड़िया ही टूटे, राम माला सुखराम के खूटे नहीं खूटे। माला श्वास उसास की फेरेंगे निज दास, 84 भरमें मिटे नहीं, कटे कर्मा की फांस। कई केवे महाराज, वा कर्मा री फांसी काटनी है तो महाराज के सांस उसास सिवरण करो। अटे एक साखी लिखियोड़ी जो वा कोनी हमके लागी कोनी। तो ई वास्ते सांस उसास अजपो घट में निर्गुण माला फेरी, वा गुणा ऊं रहित है। तीन गुणा ऊं बिल्कुल अलग है वा माला। तो ई वास्ते वा माला मैं फेर रियो हूँ राजा। तो ई वास्ते महाराज ने पूछे, महाराज साधु संत रेवे, लंगोटी भी धारण करे और बीणा तंदूरा भी साथे राखे। कई राखे? बीणा तंदूरा साज सामान साथे राखे महाराज। और आपरे कने तो की लागे ही कोनी, दिखे ही कोनी। तो महाराज कई समझावे के धीरज धरण किने समान है? धैर्य मैं किन समान धारण कर क्यों? धरण किने केवे? पृथ्वी रे समान। पृथ्वी रे माथे कोई भी कूड़ो नेक दां आपां तो कितो धैर्य धारण कर रखियो है। तो ई वास्ते महाराज केवे है, धीरज धरण लंगोटी झरणा, आड़ बंद मत मेरी। मारी मति इतनी तगड़बंद गाढ़ी है कि दूसरो ज्ञान ने धारण नहीं करे, स्वीकार नहीं करे, दूजो ने स्वीकार करे ही कोनी। आड़ बंद मत मेरी, मति केवे बुद्धि, मति किने केवे? मारी बुद्धि ऐसी है, दूसरा ज्ञान ने स्वीकार नहीं करे, दूसरा ज्ञान हूँ आनंद पद री प्राप्ति नहीं रेवे। तो ई वास्ते आड़ बंद मत मेरी, आधे बीण। क्यों नी भाई, आपरे कने बीणो कोनी, जण वे कई कह रिया है, आधे बीण तांत सब नाड़ी। अरे तांता बीण माथे कई रेवे? तांता लागे, बुलावे नी बुलावे यूं। हाँ, तार। तार ने बुलाओ, झणकार उठे कि नी? थारे उठ री है कि नी उठ री है? थारे झणकार उठे कि नी उठे? धुनी कोनी चले? हैं? उठे कि नी उठे? उठ री है नी भाई? तो महाराज तो बताई जो सही बात है। तो महाराज कांई फरमावे, आदे बीण तांत सब नाड़ी, रागां अनहद गेरी, अनलिमिट री रागां निकल री है, नाद है, अनाद है, जिंग है, सोवंग, ए दुनिया चल री है, दुनिया रह री है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, महाराज, हेंग बातां मारे दाय आयगी, आपरो रेवणो स्थान कटे है, कुटिया कटे है? आप साधु हो, संत हो, आपरो रेवणो स्थान कटे है? कटे है रेवणो स्थान? आसण हमारा गिगन मंडल में, रेवूं जगत के माही, मेरे को मेरा जन जाणे, औरां को गम नहीं। ओ इन रीति हूँ भजन करे, भक्ति करे, वे तो मने भली विधि हूँ जाणे कि मारो आसण कटे है। तो गिगन मंडल में मंडियो हमारी त्रिगुटी सेवा पूजा। सत का शब्द जोत के आगे। इणी पांच कटाक्ष शब्द री ज्योति नाव आत्मा री चेतनता, आत्मा री चेतनता आई कटूं है, महाप्रलय रे बाद रे मायने कर्ता पदूं। तो ई वास्ते सत शब्द जोत के आगे, अरे ज्योति रो लोक है, उणाऊं भी आगे है। तो सत का शब्द जोत के आगे और देव नहीं दूजा। मारे दूसरो कोई देवता नहीं है, और अपने किता देवता है, मारे तो पुरब जी है, वे ने ही तो मानूं, वे ने ही मानूं, मानबो को कर्म फोड़ो। महाराज कांई करे, बुद्धि तो थारा मायने आई जणे रही नहीं। ई वास्ते जब तक अपना पति ने नहीं ओळखे और दूसरा रो साथ कर लेवे, उणने कांई केवे भाई, पतिव्रता केवे कांई? हैं? उणने कांई केवे? वेश्या। तो ई वास्ते महाराज फरमावे, राम बरोबर आन गिणे, ये तो बात बने नहीं भाई। अरे वेश्या को पूत पिता कहे किसको, जानत हैं सब लोग लुगाई। यूं आन तजिया बिन राम मिले नहीं, रज्जब काढ़ी है राम दुहाई। रज्जब साहब के मैं राम जी महाराज री होगन खाई ने कहूं, अरे राम जी महाराज री बराबरी कोई है ही नहीं। और थे कह रिया मारे वेर, मारा बापजी भी है, मारा पुरब जी भी है। तो ई वास्ते महाराज केवे, जब तक ऐसा भाव है अंदर मायने, जब तक तो जन्म मरण मिटे कोनी। तो ई वास्ते महाराज फरमावे है, सत का शब्द जोत के आगे और देव नहीं दूजा। दूजा मारे कोई देवता नहीं है। मारे देवता किसो है? सत शब्द, कुदरत कला ने अंचर, मारे राम जी महाराज एक ही है। तो महाराज साधु संत रेवे, वेणी तो आरती उतारे नी हो महाराज, आरती उतारे, बधावा गावे, आरती उतारे। महाराज कियो भाई मारे भी उतारे, के महाराज कोई दिखे तो कोनी, कोई करतो तो माने मालूम पड़ियो कोनी। अला रे पिंगला करे वो आरती, अनहद झालर बाजे। अनहद, अनलिमिट दुनिया रे री है, उणरो कोई लिमिट है कांई? कटनू आ री वा दुनिया, अटनू आवे, बटनू आवे, ऊपरू आवे, नीचू आवे, है। अनलिमिट जिणी कोई लिमिट ही नहीं है। तो महाराज केवे, अला पिंगला जागृत रे जावे और सुपना में ध्यान रेवे, तो अला पिंगला करे आरती, अनहद झालर बाजे, वे झालरा बाज री है, झालरा बाज री है। तो चित मन सुरत, हाजरी में कुण है? चित। के चित चालवे, कटे लागोड़ो है? अंदर में। वो भजन नहीं है। चित चालवे मन मालवे, हियो हड़ोती जाय। बेरू केवे मैं भजन करूं, बैठो अटे हूं, थारो मन कटीन जा रियो है। महाराज केवे है, चित मन सुरत हजूरी चाकर, ये सब चाकरी में खड़ी है। चाकरी में खड़ी है। जब तक चार चीजां रो मेल नी रेवे है, जब तक भक्ति योग नहीं केवे। सुरत शब्द विजोग मन पवना न्यारा रहे, चारूं मिलन संजोग भक्ति जोग जासूं केवे। अरे भक्ति जोग केवे किने है? ए चारूं मिले, सुरत शब्द सूं मेल, मन पवना दोनूं गवे, धारण करे तो लागे लिव वार, आठ पोर अमृत चुए। तो महाराज केवे वा भक्ति योग है, दूजो भक्ति योग नहीं है। खाली कहणे कहणा रा हो कि मैं भक्ति कर री हाँ। तो ई वास्ते महाराज फरमावे है, मारे हाजरी रे मायने खड़ी है। चित मन सुरत हजूरी चाकर, गिगन शब्द धुन गाजे। अरे गिगन मंडल रे मायने वा धुनी रे री है, धुन गर्जना कर री है। कांई रे रियो है? गिगन मंडल में गहरो गहरो गाजे, गाजे कि नी गाजे? गिगन मंडल में अनहद बाजे भारी। सब महाराज इशारा दिया नी, तो ई वास्ते महाराज फरमावे है कि भाई तू भेख बूझियो मारो, देरो भेख सकल सो माया। इना माथे, शरीर माथे काला पीला धोला कपड़ा पेर लो, ओ तो देरो गुण है भाई। उनी इच्छा है थारा काला पेर, धोला पेर, पीला पेर, हैं? तो ई वास्ते देरो भेख सकल सो माया असत, वो तो असत है, सत्य नहीं है। जे कोई भेख शब्द को साजे, मोख मिलेला सोही। शब्द रो भेख ने साधन करी, धारण करी, वो नर नारी है मोक्ष पद री प्राप्ति करी। तो ई वास्ते महाराज राजा ने समझावे के हे सुखराम भेख यो मेरो, जे कोई संत बसावे। बसावे मतलब धारण करे। जे के सुखराम भेख यो मेरो, जे कोई संत बसावे, तीनों रे ताप तोड़ कर हंसो, अमर लोक ने जावे। तीन ताप किसा है? हैं? ए, हाथ ऊंचा करिया, आनंद लियो। हो, हो। माखियां आई, माखियां सैकड़ों री तादाद में, हजारों री तादाद रे मायने भंवर माखियां आई, कथा कर रिया है, परीक्षा लेवणे वास्ते केवे के माखियां आई, माखियां भवानियां, जो गुड़ री भेली ही, जको भेली ने उड़ाइन लेगी। धिन हो, अरे केणो धिन करियो, हाथ ऊंचा केणा करिया, कांई आनंद आयो थाने? हाँ? माखियां कोई भेली उड़े कांई? भेली ले जाई नी। हैं? वाह धिन हो, अरे कांई धिन हो थां, कीकर धिन हो, कांई हाथ ऊंचा करिया, कांई आनंद बण्यो थाने? तो ई वास्ते तीन ताप, आदि, व्याधि और उपाधि, मन का ताप, देह का ताप और आत्मा रा ताप हूँ अलग रह जावे, ऐसी महापुरुषां री सत्ता है। ऐसो पराक्रम सत शब्द रो है, कुदरत कला रो है। तो ई वास्ते तीनों ताप तोड़कर हंसो अमर लोक ने जावे। किने साथे जावे, कुण आवे? ऊं देश हूँ कुण आवे ले जावणे? ए आयो अमरापुर रो सोवटो, ए ले गयो टोली मासूं टाल, छोड़ी ने सुरता सिध चाली। कठे जावे? अमरलोक हूँ सूंट आवे, इने ले जावणे वास्ते शब्द आवे, कुदरत कला आवे, अठूं ले जावे नी, हैं? सबाऊं अलग कर देवे नी, माया ब्रह्म अलग करे वो भी। तो ई वास्ते ऐसो जबरदस्त उना पराक्रम है। तो कांई समझावे महाराज, अबे राजा रे बड़ी भारी हलचल मच गई अंदर मायने। इतो ज्ञान दियो महाराज, राजा रे अंदर मायने हलचल मच गई। तो महाराज ने पूछ रियो है कि हे महाराज, तुम भाखी घट भेद की, आ नहीं वेद के माय। हे महाराज, आप तो घट रा भेद री बात बताइयो है, आ वेदां रे मायने तो है कोनी। परगट छाण इनो निर्णय कर, परगट छाण मोसूं कहो, अमर लोक जे जाय। हे महाराज, छाण परो पूरो निर्णय कर और मने बताओ, ओ प्राणी, ओ हंस अमर लोक में कीकर जावे है, वो मने बताओ। तो कई बतावे, आपां तो अहंकार रे साथे जावां, आपां तो कई आगला रा बाप बनने जावां, बेटो बनने नी जावां, हैं? निर्मल, महाराज तो केवे है, निर्मल होईकर आवजो, जब तारूंगा सोय, हैं? निर्बल, एक तो निर्बल केवे कमजोर ने, एक निर्बल, थारो जितो भी बल है, उने छोड़ने मारे कने आईजो। अर आपां तो हाथे ली जावां, पहली तो ज्ञान रो बल ली जावां हाथे कि मारा में ही ज्ञान है, हैं? तो ई वास्ते विनती करे राजा, सिलेंडर रेगो सिलेंडर, और महाराज ने विनती कर रियो है, बार बार विनती करूं, सांभळजो गुरुदेव, परम धाम किम जावसी, जको रे बतावो भेद। अरे मने तो आपरा देश में जाणो है, परम धाम में जाणो है, वा विधि किसी है, वो भेद किसो, वो भेद मने देवो। जणे राजा रा भरम भांगने वास्ते राजा ने पूछे महाराज, हे भाई राजा, थारी जाणकारी रे मायने कोई एड़ा संत है कई? के महाराज कैसा? हे राजा, ऐसा जन कोई होण काल ईश्वर सूं आगे, ज्ञान बतावे मोई। हे राजा, जो होण काल रो पद है, जिने सृष्टिकर्ता रो पद केवे है, जिने पिता रो देश केवे है, इणों आगे जो सतलोक है, गुरु पद देश है, वेड़ा संत री कोने थाने कोई जानकारी है कई? कुण पूछ रिया है, कुण कह रिया है? महाराज कह रिया, राजा ने कह रिया, क्योंकि उणरी इच्छा रहेगी नी राजा री। तो वे कह रिया है कि थारी जानकारी रे मायने ऐसा संत है कई? तो महाराज कई कह रिया उणने स्पष्ट, जे कोई ज्ञान त्याग ले गावे, तिके काल मुख माई। मैं उणी बात ने नी मानूंला, उणी बात ने स्वीकार नी करूंला कि भाई वो तो त्याग ले लियो रे वर में चलियो गयो। महाराज के नहीं, त्यागन क्या रेवे सिर बदला, जन्म दूसरे लूटे। अरे त्याग ले लेवे गृहस्थी हूँ और जंगल में चलियो जावे, माता रो कर्जो रे जावे, पिता रो कर्जो रे जावे, स्त्री रो कर्जो रे जावे, टाबरा टूबरा रो कर्जो रे जावे, तो महाराज के वो त्याग मैं नी मानूंला कि उणा कने आ भक्ति है। त्यागन किया रेवे सिर बदलो, जन्म दूसरे लूटे, उणो स्वयं रो भी मोक्ष नी रेवे। वे तो बदला तो चुकावणा पड़ी नी भाई, बदला तो चुकावणा पड़ी, बेन रो बदलो चुकावणो पड़ी, भुआ रो चुकावणो पड़ी, माता पिता रो। ई वास्ते कर्ज बांधजो मती। आपां ने कई कह रिया है, थे बदला उतारू ने आया हो, सासू माँ री सेवा करजो, सुसरा जी री सेवा करजो। अठे बदला उतारू ने आया और आनी ये बदला लेने चलिया जाओ, हैं? तो जन्म जन्मांतर डूब जावोला, डूब जावोला, काली धार डूब जावोला। अमकले तो मनुष्य शरीर मिलियो, कीड़ा रेवोला, कीड़ा, नाली रा कीड़ा। ई वास्ते बदलो उतारजो, बदलो चढ़ाइयो मती अठे। तो ई वास्ते जे कोई ज्ञान त्याग ले गावे, तिके काल मुख माई, वांकी संगत परम मोक्ष नाही, हंसो किस विधि जाई। वेड़ी संगत करना हो, मोक्ष पद री प्राप्ति नी रेवे भाई। तो ई वास्ते जे कोई ज्ञान बतावे करता, पैदा करंता भाई। अरे पैदा करने वालो है कुण है? आपां ने पैदा करिया जको वे गुरु है के मतलब माता पिता है? माता पिता है। जणे माता पिता री भक्ति करनो, कोई गुरु री शरण में चलिया जाओगे? माता पिता रो काम अलग है। तो होण काल ब्रह्म आपणी उत्पत्ति है और वटा री भक्ति करो तो वा पिता री भक्ति है। पिता री भक्ति धारण करना सूं मोक्ष पद री प्राप्ति नी रेवे। ई वास्ते संतां री शरण में क्यों जावे? मात पिता को छोड़ गुरु शरणे क्यों जावे? अगर माता पिता हूँ गुरु रो काम सर जातो रेवे तो संसार में ही देख लो, हैं? माता पिता ने छोड़ और सतगुरु जी महाराज री शरण धारणी करनी पड़े है। इणी तरह माया भ्रम ने छोड़ और सतगुरु पद देश री भक्ति धारण करिया बिना जन्म मरण मिटेला कोनी। है? तो ई वास्ते महाराज फरमावे है, पैदा करण आलो कुण है? सृष्टिकर्ता परमात्मा। उणो आगे रो ज्ञान बतावण आलो है, उणी शरण में जाओ। तो ई वास्ते जे कोई ज्ञान बतावे करता, पैदा करंता भाई, ओ सब ज्ञान कालका मुख में, न्याव करो सब आई। ओ न्याव थे ही कर लो भाई। महाराज थाणा माथे ही छोड़ दी। ओ न्याव थे ही कर लो कि माता पिता री शरण में रहणा सूं जन कल्याण रह जाई या गुरु री शरण धारण करणी पड़ी। ओ न्याव तो थारो थे ही कर लो। ई वास्ते आपां ने ओ न्याव कर परो और सतगुरु जी महाराज री शरण में जाणो है। सतगुरु जी महाराज है कुण है? संतों आनंद पद गुरु होई। अरे आनंद पद है गुरु पद देश, उणी भक्ति धारण करणी है। बोलो राम।